एकर बाल हवय जी, एकर चाल हवय जी, एकर बाल हवय। गजकुंदरू हवय गजकुंदरू, टूरी। ये मन चला तोरे गाना गवई मा। चिल्लर सकला जथे ना। वो फैमिली बिजनेस हे, कल तैं मैं कटोरा धर के भिड़बो। चल। तुम बदल कर तो देखो, हम पलट कर भी नहीं देखेंगे। दाल के छिलका गिर। संगवारी हो, सबसे ज्यादा दुख अउ बेइज्जती तब लगथे, जब घर वाले मन किराना दुकान से कुछ सामान मंगाथे अउ बोलथे कि बेटा, जा एला वापिस करके आ, ते गलत सामान लाए हस। ए, बुला अपन भाई ला। का हो गया? कुछ नहीं भाई, वो का है, एकदम गोरा हुआ ना, घाम में मत घूमे बोले कर, करिया जाही। होठ भारी लाल हे तोर। है ना, सच में? तहूँ गुटखा खाथस का? हेलो, हाँ, मोला माफ कर दे ना यार, ते मोर बारे में गलत सोचत हस। गलत? अरे घुसमुंडा, मैं तोर बारे में सोचबे नहीं करों। अथू। इही ल प्रेम कहिथे। यार, तुमन ला पसंद होही पापा के परी, मम्मी के लाडो, डोकरी बाई के कमेलिन, अउ ममा दाई के दुलौरिन बेटी। मोला तो मोर जकाड़ो पसंद हे। I love you जकाड़ो। चेहरा वो तोर चेहरा वो रानी तोर चेहरा। खासी बोकरा बरोबर महकत रहिथे ना। चुप भड़वा। भाई, ट्रेंडिंग गाना सुना ना। ट्रेंडिंग गाना सुन दिया। हाँ, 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 चेहरा तोर गोरी वो, लगास का फेयर लवली वो। चेहरा तोर गोरी वो, चंदा चकोरी वो। झरनेश भाई, ते जिंदगी में का बनना चाहत हस? ज्यादा कुछ तो नहीं, खाली तोर बहिनी के डौका।